अस्मद्गुरुभ्यो नमः। अस्मत्परमगुरुभ्यो नमः। अस्मत्सर्वगुरुभ्यो नमः। श्रीमते रामानुजाय नमः। श्रीमते निगमान्तमहादेशिकाय नमः। ನಾಮ ಸಂಕೀರ್ತನೆಯ ಹಿರಿಮೆಯನ್ನ ಇಂದಿನ ಸಂಚಿಕೆಯಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ವಿ. ಸಹಸ್ರನಾಮಗಳು, ವಿಷ್ಣುವಿನ ಸಹಸ್ರನಾಮಗಳು ಅನೇಕವಾಗಿದೆ. ಅದೇ ಒಂದು ಸಮುದ್ರ, ಅರ್ಣವ. ಹಾಗೆ ಆ ಸಹಸ್ರನಾಮ ಅರ್ಣವದಲ್ಲಿ ಮೊದಲನೆಯದಾಗಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಸಹಸ್ರನಾಮವನ್ನ ನೋಡೋಣ. ವಿಷ್ಣು ಧರ್ಮೋತ್ತರ ಪುರಾಣದಲ್ಲಿ ಶ್ರೀಮದ್ ರುಕ್ಮಿ ಮಹಿಪಾಲ ವಂಶದಲ್ಲಿ ಬಂದ ಹರಿಹರ, ರಾಜ ಹರಿಹರ ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರೀಯಪತಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿದಾಗ ಭಗವಂತ ಗೋಪಿ ಸಮೇತನಾದ, ಗೋಪಿ ವಲ್ಲಭನಾದಂತಹ ಕೃಷ್ಣ ರೂಪದಲ್ಲಿ ಭಗವಂತ ಉತ್ತರವನ್ನು ಹೇಳಿದ ಅನ್ನೋದು ಹಿನ್ನೆಲೆ. ಧ್ಯಾನ ಶ್ಲೋಕಗಳನ್ನು ಹೇಳೋಣ. ರಾಮಾನುಜ ದಯಾ ಪಾತ್ರಂ ಜ್ಞಾನ ವೈರಾಗ್ಯಭೂಷಣಂ ಶ್ರೀಮದ್ ವೆಂಕಟನಾಥಾರ್ಯಂ ವಂದೇ ವೇದಾಂತ ದೇಶಿಕಂ ಲಕ್ಷ್ಮೀನಾಥ ಸಮಾರಂಭಾಂ ನಾಥಯಾಮನ ಮಧ್ಯಮಾಂ ಅಸ್ಮದಾಚಾರ್ಯ ಪರ್ಯಂತಾಂ ವಂದೇ ಗುರು ಪರಂಪರಾಂ ಯೋ ನಿತ್ಯಮಚ್ಯುತ ಪದಾಂಬುಜಯುಗ್ಮರುಗ್ಮಂ ವ್ಯಾಮೋಹತಸ್ತದಿತರಾಣಿ ತೃಣಾಯ ಮೇನೆ ಅಸ್ಮದ್ಗುರೋರ್ಭಗವತೋಸ್ಯ ದಯೈಕ ಸಿಂಧೋಃ ರಾಮಾನುಜಸ್ಯ ಚರಣೌ ಶರಣಂ ಪ್ರಪದ್ಯೆ. ಮಾತಾ ಪಿತಾ ಯುವತಯಸ್ತನಯಾ ವಿಭೂತಿಃ ಸರ್ವಂ ಯದೇವ ನಿಯಮೇನ ಮಧನ್ಮಯಾನಃ. ಆದ್ಯಸ್ಯ ನಃ ಕುಲಪತೇರ್ವಕುಲಾಭಿರಾಮಂ ಶ್ರೀಮತ್ತದಗ್ರೀಗಳಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಮೂರ್ಧ್ನಾ. ಭೂತಂ ಸರಶ್ಚ ಮಹದಾತ್ಮಯಪಟ್ಟನಾಥ ಶ್ರೀಭಕ್ತಿಸಾರ ಕುಲಶೇಖರ ಯೋಗಿವಾಹಾನ್ ಭಕ್ತಾಂಗ್ರಿರೇಣ ಪರಕಾಲ ಯತೀಂದ್ರನಿಷ್ಠಾನ್ ಶ್ರೀಮತ್ಪರಾಂಕುಶಮುನಿಂ ಪ್ರಣತೋಸ್ಮಿ ನಿತ್ಯಂ. ಅಥ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಸಹಸ್ರನಾಮ ಸ್ತೋತ್ರಂ. ಶ್ರೀಮದ್ ರುಕ್ಮಿ ಮಹೀಪಾಲ ವಂಶರಕ್ಷಾಮಣಿಸ್ಥಿರಃ ರಾಜಾ ಹರಿಹರಃ ಕ್ಷೇಣೀಂ ರಕ್ಷಂತ್ಯಂಬುಧಿಮೇಖಲಾಂ ಸ ರಾಜ ಸರ್ವತಂತ್ರಜ್ಞಃ ಸಮಭ್ಯರ್ಚ ವರಪ್ರದಂ ದೇವಂ ಶ್ರಿಯಃ ಪತಿಂ ಸ್ತುತ್ಯ ಸಮಸ್ತಾದ್ವೇದವಂದಿತಂ ತಸ್ಯ ಹೃಷ್ಟಾಶಯಸ್ತುತ್ಯ ವಿಷ್ಣುಗೋಪಾಂಗನಾವೃತಃ ಸ ಪಿಂಚ ಶ್ಯಾಮಲಂ ರೂಪಂ ಪಿಂಚೋತ್ತಂ ಸಮದರ್ಶಯತ್ ಸ ಪುನಃ ಸ್ವಾತ್ಮವಿನ್ಯಸ್ತ ಚಿತ್ತಂ ಹರಿಹರಂ ನೃಪಂ ಅಭಿಷಿಚ್ಯ ಕೃಪಾವರ್ಷೈಃ ಅಭಾಷತ ಕೃತಾಂಜಲಿಂ. ಶ್ರೀ ಭಗವಾನುವಾಚ ಮಾಮಪೇಹಿ ಮಾ ಅಭಾಗಾ ಕೃಷ್ಣಂ ಕೃತ್ಯ ವಿದಾಂಬರ ಪುರಸ್ಥಿತೋಸ್ಮಿ ತ್ವದ್ಭಕ್ತ್ಯಾ ಪೂರ್ಣಾಃ ಸಂತು ಮನೋರಥಾಃ. ಸಂರಕ್ಷಣಾಯ ಶಿಷ್ಟಾನಾಂ ದುಷ್ಟಾನಾಂ ಶಿಕ್ಷಣಾಯ ಚ ಸಮೃದ್ಧೈರ್ವೇದಧರ್ಮಾಣಾಂ ಮಮಾಂಶಸ್ತ್ವಮಿಹೋದಿತಃ. ರಾಜನ್ನಾಮ ಸಹಸ್ರೇಣ ರಾಮೋ ನಾಮ್ನಾಂ ಸ್ತುತಸ್ತ್ವಯಾ ಸೋಹಂ ಸರ್ವವಿದಾತ್ಮಸ್ಮಾತ್ ಪ್ರಸನ್ನೋಸ್ಮಿ ವಿಶೇಷತಃ. ಮಾಮಪಿ ತ್ವಂ ಮಹಾಭಾಗ ಮದೀಯ ಚರಿತಾತ್ಮನಃ ಸಂಪ್ರೀಣಯ ಸಹಸ್ರೇಣ ನಾಮ್ನಾಂ ಸರ್ವಾರ್ಥದಾಯಿನಾಂ. ಪರಾಶರೇಣ ಮುನಿನಾ ವ್ಯಾಸೇನಾಮ್ನಾಯ ದರ್ಶಿನ ಸ್ವಾತ್ಮಭಾಜಾ ಶುಕೇನಾಪಿ ಸೂಕ್ತೇಪ್ಯೇತದ್ವಿಭಾವಿತಂ. ತಂ ಹಿ ತ್ವಮನುಸಂಧೇಹಿ ಸಹಸ್ರಶಿರಸಂ ಪ್ರಭುಂ ತದಾನ್ಯೇಷು ಮಯಾನ್ಯಂತಂ ಸಹಸ್ರಂ ರಕ್ಷಯಿಷ್ಯತಿ. ಇದಂ ವಿಶ್ವಹಿತಾರ್ಥಾಯ ರಸನಾರಂಗಗೋಚರಂ ಪ್ರಕಾಶಯತ್ವಂ ಮೇದಿನ್ಯಾಂ ಪರಮಾಗಮಸಮ್ಮತಂ. ಇದಂ ಶಠಾಯ ಮೂರ್ಖಾಯ ನಾಸ್ತಿಕಾಯ ವಿಕೀರ್ಣಿನೇ ಅಸೂಯಿನೇ ಅಹಿತಾಯಾಪಿ ನ ಪ್ರಕಾಶ್ಯಂ ಕದಾಚನ. ವಿವೇಕಿನೇ ವಿಶುದ್ಧಾಯ ವೇದ ಮಾರ್ಗಾನುಸಾರಿಣೇ ಆಸ್ತಿಕಾಯಾತ್ಮನಿಷ್ಠಾಯ ಸ್ವಾತ್ಮನ್ಯನುಸೃತೋದಯಃ. ಕೃಷ್ಣನಾಮ ಸಹಸ್ರಂ ವೈ ಕೃತಧೀರೇತಧೀರಯೇತ್. ಓಂ ಅಸ್ಯ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣ ಸಹಸ್ರನಾಮ ಸ್ತೋತ್ರ ಮಹಾಮಂತ್ರಸ್ಯ ಪರಾಶರ ಋಷಿಃ ಅನುಷ್ಠುಪ್ ಛಂದಃ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮಾ ದೇವತಾ ಶ್ರೀಕೃಷ್ಣೇತಿ ಬೀಜಂ ಶ್ರೀವಲ್ಲಭೇತಿ ಶಕ್ತಿಃ ಶಾರ್ಂಗೀರಿತಿ ಕೀಲಕಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥೆ ಜಪೆ ವಿನಿಯೋಗಃ. ಅಥ ನ್ಯಾಸಃ ಪರಾಶರಾಯ ಋಷಿಯೇ ನಮಃ ಇತಿ ಶಿರಸಿ ಅನುಷ್ಠುಪ್ ಛಂದಸೇ ನಮಃ ಇತಿ ಮುಖೇ
गोपालकृष्ण देवतायै नमः इति गुह्ये श्रीवल्लभाय शक्त्यै नमः इति पादयोः शार्ङ्गधराय कीलकाय नमः इति सर्वाङ्गे अथ करन्यासः श्रीकृष्ण इत्यारभ्य शूरवंशैकधीरीत्यङ्गानि अङ्गुष्ठाभ्यां नमः शौरिरित्यारभ्य स्वभासोद्भासितव्रज इत्यन्तानि तर्जनीभ्यां नमः कृतात्मविद्याविन्यास इत्यारभ्य प्रस्थानशकटारूढ इति मध्यमाभ्यां नमः वृन्दावनकृतालय इत्यारभ्य मधुराजनवीक्षित इत्यनामिकाभ्यां नमः रजकप्रतिघातक इत्यारभ्य द्वारकापुरकल्पन इति कनिष्ठकाभ्यां नमः द्वारकानिलय इत्यारभ्य पराशर इति करतलकरपृष्ठाभ्यां नमः एवं हृदयादिन्यासः केषाञ्चित् प्रेमपुंसां विगलितमनसा बाललीलाविलासं केषां गोपाललीलाङ्कितरसिकधनुर्वेणुवाद्येन देवम् केषां वामा समाजे जनितमनसिजो दैत्यदर्पापदैवम् ज्ञात्वा भिन्नाभिलाषं सजयति जगतामीश्वरस्तादृशोऽभूत् क्षीराब्धौ कृतसंस्तवः सुरगणैर्ब्रह्मादिभिः वन्दितैः प्रोद्भूतो वसुदेव सद्मनिमुदाच्चिक्रीडयो गोकुले कंसध्वंसकृते जगाम मधुरा सारा मनद्वारकाम् गोपालोऽखिल गोपिका जनसखः पायादपायात् सनः पुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतं सम्प्रियम् श्रीवत्साङ्कमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरम् गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोपसङ्खावृतं गोविन्दं कलवेणुवादनरतं दिव्याङ्गभूषं भजे इति ध्यानम् अथ श्रीसहस्रनाम्नां प्रारम्भः ॐ कृष्ण श्रीवल्लभ शार्ङ्गी विश्वक्सेन स्वसिद्धिदः क्षीरोदधामाव्यो हेष शेषशायी जगन्मयः भक्तिगम्यस्त्रयी मूर्तिः भारार्तवसुधास्तुतः देवदेवोदयः सिन्धुर्देवदेवशिखामणिः सुखभावसुखाधारो मुकुन्दो मुदिताशयः अभिक्रियक्रियामूर्तिरध्यात्मस्वस्वरूपवान् शिष्ठाभिलक्ष्यो भूतात्मा धर्मत्राणार्थचेष्टितः अन्तर्यामी कलारूपः कालावयवसाक्षिकः वसुधाया सहरणो नारदप्रेरणोन्मुखः प्रभूष्णो नारदोद्गीतो लोकरक्षापरायणः रौहिणेयो कृतानन्दो योगज्ञाननियोजकः महागुहान्तर्निक्षिप्तः पुराण वपुरात्मवान् शूरवंशैकधीशौरिः कंसशङ्काविषादकृत् वसुदेवोल्लसच्छक्तिर्देवस्य देवक्य गर्भगः वसुदेवस्तुतस्ते श्रीमान् देवकी नन्दनो हरिः आश्चर्यबालश्रीवत्सलक्ष्यवक्षाश्चतुर्भुजः स्वभावोत्कृष्टसद्भावः कृष्णाष्टम्यन्तसम्भवः राजापत्यक्षसम्भूतो निशीतसमयोदितः शङ्खचक्रगदा पद्मपाणिः पद्मनिभेक्षणः किरीटी कौस्तुभोरस्कः स्फुरन्मकरकुण्डलः पीतवासा घनश्यामः कुञ्चिताञ्चितकुन्तलः सुव्यक्तं व्यक्ताभरणः सूदिकागृहभूषणः कारागारान्धकारघ्नः पितृप्राग्जन्मसूचकः वसुदेवस्तुतिप्रीतः तापत्रयनिवारणः निरवध्यक्रियामूर्तिर्न्यायवाक्यनियोजकः अदुष्टचेष्टकूटस्थो धृतलौकिकविग्रहः महर्षिमानसोल्लासो महीमङ्गलदायकः सन्तोषितस्वरप्रातः साधुचित्तप्रसादकः जनकोपायनिर्देष्टा देवकी नयनोत्सवः पितृपाणिपरिष्कारो मोहितागाररक्षकः स्वशक्त्युद्घाटिता शेषाकवाटपितृवाहकः शेषोरगफणाक्षत्र शेषोक्ताख्याः सहस्रकः यमुनापूरविध्वंसी
स्वभासोद्भासितो व्रजः कृतात्मा विद्याविन्यासो योगमायाग्रसम्भवः दुर्गान्विदितोद्भावो यशोदा तल्पशायिनः नन्दगोपोत्सवस्फूर्तिः व्रजानन्दकरोदयः सुजातजातकर्मश्रीर्गोपी भद्रोक्तिनिर्वृतः अलीक निद्रोपगमः पूतना स्तनपीडनः स्तन्यात्मपूतना प्राणः पूतना क्रोशकारकः विन्यन्तरक्षा गोधूलिर्यशोधा करलालितः नन्दाघ्रातशिरो मध्यः पूतना सुगतिप्रदः बालपर्यङ्कनिद्राळुर्मुखार्पितपदाङ्गुलिः अञ्जनस्निग्धनयनः पर्यायाङ्कुरितस्मितः लीलाक्षन्तरळालोक शकटासुरभञ्जनः द्विजोदितस्वस्त्ययन मन्त्रोपोतजलाप्लुतः यशोदोत्सङ्गपर्यङ्को यशोदामुखवीक्षकः यशोदास्तन्यमुदितस्तृणावर्तादिदुःसहः तृणावर्तासुरध्वंसी मात्रविस्मयकारकः प्रशस्तनामकरुणो जानुचङ्क्रमणोत्सुकः जालम्बीचूलिकारत्नो घोषगोपप्रहर्षणः स्वमुखप्रतिबिम्बार्ति ग्रीवाव्याघ्रनखोज्ज्वलः पङ्कानुलेखरुचिरोः मांसलोरुकटीतटः धृष्टजानुकरद्वन्द्वः प्रतिबिम्बानुकारकृत् अव्यक्तवर्णवाग्वृत्तिः स्मितलक्ष्यरदोद्गमः धात्रीकरसमालम्बी प्रस्खलितचित्रसङ्क्रमः अनुरूपवयस्याढ्यां चारुकौमारचापलः वत्सपुच्छसमाकृष्टो वत्सपुच्छविकर्षणः विस्मारितान्यव्यापारो गोपगोपीमुदावहः अकालवत्सनिर्मोक्ता व्रजव्याक्रोशसुस्मितः नवनीतमहाचोरो धारकाहारदायकः पीठोलूकलसोपानः क्षीरभाण्डविभेदनः शिक्यभाण्डसमाकर्षी ध्वान्तागारप्रवेशकृत् भूषारत्नप्रकाशाढ्यो गोप्युपालम्भवर्त्सितः परागधूसराकारो मृत्भक्षणकृतेक्षणः बालोक्तमृत्कथारम्भो मित्रान्तर्गूढविग्रहः कृतसन्त्रासलोलाक्षो जननी प्रत्ययावहः मातृदृश्यात्तवदनो वक्तलक्ष्यचराचरः यशोदालालितस्वात्मा स्वयं स्वाच्छन्द्यमोहनः सवित्रीनेह संश्लिष्टः सवित्रीस्तनलोलुपः नवनीतार्थनाप्रक्वो नवनीतमहाशनः वृषाकोपप्रकम्पोष्ठो गोष्ठाङ्गनविलोकनः दधिमन्थघटीभेत्ता किङ्किणीक्वाणसूचितः अय्यङ्गवीनरसिको मृषाशौर्यक्षङ्कितः जननी समविज्ञाता दामबन्धनियन्त्रितः दामाकल्पश्चलापाङ्गो गाढो लूकलबन्धनः आकृष्टो लूखलोऽनन्तः कुबेरसुतशापवित् नारदोक्तिपरामर्शी यमुडार्जुनभञ्जनः धनदात्मजसङ्घुष्टो नन्दमोचितबन्धनः बालकोद्गीतनिरतो बाहुक्षेपोदितप्रियः आत्मज्ञो मित्रवशगो गोपीगीतगुणोदयः प्रस्थानशकटारूढो बृन्दावनकृतालयः गोवत्सबालनैकाग्रो नानाक्रीडपरिच्छदः क्षेपणी क्षेपणप्रीतो वेणुवाद्यविशारदः वृषवत्सानुकरणो वृषध्वानविडम्बनः नियुद्धलीला संमृष्टः कूजा सुकृतलोकोकिलः उपात्तहंसगमनः सर्वजन्तुर्हुतानकृत् भृङ्गानुकारी दध्यन्नच्चोरो वत्सपुरःसरः बली बकासुरग्राही बकतालुप्रदाहकः भीतगोपार्भकापूतो बकचञ्चुविदारणः बकासुरारिर्गोपालो बालो बालाद्भुतावहः
बलभद्रसमाश्लिष्टः कृतक्रीडानिलायनः क्रीडासेतुविधानज्ञः प्लवङ्गो प्लवनोद्भुतः कन्दुकक्रीडनो लुप्त नन्दादिभववेदनः सुमनोऽलङ्कृतशिराः स्वादुस्निग्धान्नशिक्यभृत् पुञ्जाप्रालम्बनच्छन्नः पिञ्जैरलकमेष अलकवेशकृते वन्यासनप्रियशृङ्गर वाकारितवत्सकः मनोज्ञपल्लवोत्तंस पुष्पस्वेच्छात्तषट्पदः मञ्जुषिञ्जितमञ्जीर चरणः करकङ्कणः अन्योन्यशासनक्रीडा पटुः परमकैतवः प्रतिध्वानप्रमुदितः शाखाचतुरचङ्क्रमः अगदानवसंहर्ता व्रजविघ्नविनाशनः व्रजसञ्जीवनश्रेयो निदिर्दानवमुक्तिदः काळिन्दी पुलिनासीनः सह भुक्तौ व्रजार्भकः पक्षाजठरविन्यस्ता वेणुर्वल्लवचेष्टितः भुजसन्ध्यन्तरन्यस्ता शृङ्गवेत्रशुचिस्मितः वामपाणिस्तदध्यन्न कबलः कलभाषणः अङ्गुल्यन्तरविन्यस्ता फलः परमपावनः अदृश्यतर्णकान्वेषी वल्लभार्भक भीतिः अदृष्टवत्सप्रव्रात्रो ब्रह्मविज्ञातवैभवः गोवत्सवत्सपान्वेषी विराट् पुरुषविग्रहः स्वसङ्कल्पानुरूपार्थो वत्सवत्सरूपधृक् वत्सवत्सपरूपधृक् यथा वत्सक्रियारूपो यथा स्थाननिवेशनः यथा प्रजार्भकाकारो गो गोपीस्तन्यपःसुखी चिराद्वलोहितो दान्तो ब्रह्मविज्ञातवैभवः विचित्रशक्तिर्व्यालीना सृष्टगो वत्सवत्सपः ब्रह्मत्रपाकरो धातृसुतः सर्वार्थसाधकः ब्रह्म ब्रह्ममयो व्यक्तस्तेजो रूपसुखात्मकः निरुक्तं व्याकृतिर्व्यक्तो निरालम्बनभावनः प्रभुविष्णुरतन्त्रीको देवपक्षार्थरूपधृक् अकामः सर्ववेदादिरणीक्यस्थूलरूपवान् व्यापी व्याप्यः कृपाकर्ता विचित्राचारसम्मतः छन्दोमयः प्रधानात्मा मूर्ता मूर्तद्वयाकृतिः अनेकमूर्तिरक्रोधः परः प्रगतिरक्रमः सकलावरणोपेतः सर्वदेवो महेश्वरः महाप्रभावनः पूर्ववत्सवत्सपदर्शकः कृष्णयादव गोपालो गोपालोकनहर्षितः स्मितेक्षाहर्षित ब्रह्मा भक्तवत्सलवाक्प्रियः ब्रह्मानन्दाश्रुतौ धाङ्घ्रिः लीलावैचित्र्यकोविदः बलभद्रैकहृदयो नामाङ्कारित गोकुलः गोपालबालको भव्यो रज्जुयज्ञोपवीतवान् वृक्षच्छाया हताशान्तर्गोपोत्सङ्गोपबर्हणः गोपसंवाहितः पदो गोपव्यजनबीजितः गोपगानसुखोन्निद्रः श्रीधामार्चितसौहृदः नुनन्दसुहृदेकात्मा सुबलप्राणरञ्जनः तालीवनकृतक्रीडो बलपातिकधेनुकः गोपीसौभाग्यसम्भाव्यो गोधूलीच्छुरितालकः गोपीविरहसप्तोऽन्त गोपिकाकृतमज्जनः प्रदं बाहुरुत्फुल्ल पुण्डरीकावतंसकः विलासललितस्मेर गर्भलीलावलोकनः स्रग्भूषणानुलेपाढ्यो जनन्युपहृतान्नभुक् वरशय्याशयो राधा प्रेमसल्लापनिर्वृतः यमुनातटसंहारी विशार्तव्रजहर्षदः काळीयग्रोधजनकः धृत्वा हि कुलवेष्टितः काळीया हि फणारङ्ग नटः काळीयमर्दनः नागपत्नी स्तुतिप्रीतो नानावेशसमृद्धिकृते अभिष्टक्तधृगात्मेषः स्वधृगात्मस्तुतिप्रियः सर्वेश्वरः सर्वगुणः प्रसिद्धः सर्वसात्वतः
अकुण्ठदामा चन्द्रार्का दृष्टिराकाश निर्मलः अनिर्देश्य गतिर्नागा वनितापतिभैक्षरः सांग्रिमुद्राङ्कनागेन्द्र मूर्धा काळीय संस्तुतः अभयो विश्वतश्चक्षुः स्तुतोत्तमगुणः प्रभुः अहमात्मा मरुत्प्राणः परमात्याद्यो शीर्षवान् नागोपायन हृष्टात्मा हृदोत्सारितकाळियः बलभद्रसुगालाभो गोपालिङ्गननिर्वृतः धावाग्निभीतगोपाल गोप्ता धावाग्निनाशनः नयनाच्छादनक्रीडा लम्पटो नृपचेष्टितः काकपक्षधरः सौम्यो बलवाहककेळिमान् बलपातितदुर्दर्श प्रलम्बो बलवत्सलः मुञ्जोटं व्यक्तिशमनः प्रावृट्कालविनोदवान् शिलान्यस्तान्न भैर्दैत्या संहर्ता शाद्वलाशनः सदाप्तगोपिकोद्गीतः कर्णिकारावतंसकः नटवेशधरः पद्ममालाङ्को गोपिकामृतः गोपीमनोहरापाङ्गो वेणुवादनतत्परः विन्यस्त वदनाम्भोजाश्चारुशब्दकृताननः बिम्बादरार्पितोदार वेणुर्विश्वविमोहनः व्रजसंवर्णितश्राव्य वेणुनादश्रुतिप्रियः गोपगोपीजन्मेप्सु ब्रह्मेन्द्राद्यभिवन्दितः गीतश्रुतिसरित्पूरो नादनर्तितबर्हिणः रागपल्लवितस्थाणुर्गीता नमितपादवः विस्तारिततृणग्रासं मृगो विलोभितः व्याघ्रादिहिंस्रसहज वैरहर्ता सुगायनः गाढोदीरितगो बृन्द प्रेमोत्कर्णितकर्णकः निष्पन्दयान ब्रह्मादि वीक्षितो विश्ववन्दितः शाकोत्कर्णशकुन्तौघ श्चत्रायितमलाहकः प्रसन्नः परमानन्दश्चित्रायितचराचरः गोपिका मदनो गोपी कुचकुङ्कुममुद्रितः गोपकन्या जलक्रीडा हृष्टो गोप्यंशुकापहृतेः स्कन्दारोपितगोपस्त्रीः वासाः कुन्दनिभस्मितः गोपी नेत्रोत्पलः शशि गोपिका याचितांशुकः गोपी नमस्क्रिया देष्टा गोप्येककरवन्दितः गोप्यञ्जलिविशेषार्थी गोपी क्रीडा विलोभितः शान्तवासस्फुरद्रूपी कृताञ्जलिरघापः गोपी केळी विलासार्ती गोपी सम्पूर्णकामदः गोपस्त्री वस्त्रदो गोपी चित्तचोरकुतूहलीः वृन्दावन प्रियो गोप बन्धुर्यज्ञान्नयाचिताः यज्ञेशो यज्ञभावज्ञो यज्ञपत्यभिवाञ्छितः मुनिपत्नी विकीर्णान्न तृप्तो मुनिवधूप्रियः द्विजपत्न्यभिभावज्ञो द्विजपत्नी वरप्रदः प्रतिरुद्ध सती मोक्षप्रदो द्विजविमोहिताः मुनिज्ञानप्रदो यज्वस्तुतो वासवयागवित् पितृप्रोक्तक्रियारूप शक्रयागनिवारणः शक्रामर्शकरः शक्र वृष्टिप्रशमनोन्मुखः गोवर्धनधरो गोप गोवृन्दत्राणतत्परः गोवर्धनगिरिच्छत्र चण्डदण्डभुजार्गणः सप्ताहविधृताद्रीन्द्रो मेघवाहनगर्भः भुजाग्रो परिविन्यस्त क्ष्माधरक्ष्माभृदच्युतः स्वस्थानस्थापितगिरिर्गोपी दध्यक्षतार्चितः सुमनः सुमनो वृष्टिहृष्टो वासववन्दितः कामधेनो पयः पुराभिषिक्तः सुरभिस्तुतः धराङ्घ्रीरोषधीरोमा धर्मगोप्ता मनोमयः ज्ञानयज्ञप्रियः शास्त्र नेत्र सर्वार्थसारथिः ऐरावतकरानीतः वियद्गङ्गाप्लुतो विभुः ब्रह्माभिषिक्तो गोप्ता सर्वलोकशुभङ्करः सर्ववेदमयो मग्ना नन्दान्वेषी पितृप्रियः
वरुणोदीरितात्मेक्षा कौतुको वरुणार्चितः वरुणानीतजनको गोपज्ञातात्मवैभवः स्वर्लोकालोकसंहृष्ट गोपवर्गत्रिवद्गतः ब्रह्महृद् गोपितो गोपद्रष्टा ब्रह्मपदप्रदः शरच्चन्द्रविहारोत्कः श्रीपतिर्वशजो वशको क्षमः भयापहो भर्तृरुद्ध गोपिका ध्यानगोचरः गोपिका नयनास्वाद्यो गोपी नर्मोक्तिनिर्वृतः गोपिका मानहरणो गोपिका शतयूतपः वैजयन्ती स्रगाकल्पो गोपिका मानवर्धनः गोपकान्ता सुनिर्देष्टा कान्तो मन्मथमन्मथः स्वात्मास्य दत्तताम्बूलः फलितोत्कृष्टयौवनः वल्लवी स्तनसत्ताक्षो वल्लवी प्रेमचालितः गोपी चेलाञ्चलासीनो गोपी नेत्राब्जषट्पदः रासक्रीडा समासक्तो गोपी मण्डलमण्डनः गोपी हेममणिश्रेणी मध्येन्द्रमणिरुज्ज्वलः विद्याधरेन्दुशापग्नः शङ्खचूडशिरोहरः शङ्खचूडशिरोरत्न सम्प्रीणितबलो नगः अरिष्टारिष्टकृद्दुष्ट केशिदैत्यनिषूदनः सरसः सस्मितस्मुखः सुस्थिरो विरहाकुलः सङ्कर्षणार्पितप्रीतिरक्रूरध्यानगोचरः अक्रूरसंस्तुतो गूढो गुणवृत्युपलक्षितः प्रमाणगम्यस्तन्मात्रः नयवी बुद्धितत्परः सर्वप्रमाणप्रमथी सर्वप्रत्ययसाधकः पुरुषश्च प्रधानात्मः विपर्यासविलोचनः मधुराजनसंवीक्ष्यो रजकप्रतिघातुकः विचित्राम्बरसंभीतो मालाकारवरप्रदः कुब्जा वक्रत्वनिर्मोक्ता कुब्जा यौवनदायकः कुब्जाङ्गरागसुरभिः कंसकोदण्डखण्डनः धीरः कुवलयापीडमर्दनः कंसभीतिकृत् दन्तिदन्तायुधो रङ्गत्रासको मल्लयुद्धवाक् मल्लयुद्धवित् चाणूरहन्ता कंसारीर्देवकी हर्षदायकः वसुदेवपदानम्रः पितृबन्धविमोचनः पूर्वी भयापहो भूप उग्रसेनाधिपत्यरः आज्ञास्थितशचीनाथः सुधर्मानयनक्षमः आद्यो द्विजातिसत्कर्ता शिष्टाचारप्रदर्शकः कृताभ्यस्त विद्याभ्यासैकधीः सुधीः गुर्वभीष्टक्रियादक्षः पश्चिमो दधिपूजितः अथ पञ्चजनप्राप्त पञ्चजन्योऽयमार्चितः धर्मराजजयानीत गुरुपुत्र उरुक्रमः गुरुपुत्रप्रदशास्ता मधुराजनमानदः चामदज्ञसमभ्यर्चो गोमन्तगिरिसञ्चरः गोमन्तादावशमनोः गरुडानीतभूषणः चक्राद्यायुधसंशोभी जरासन्दमदापहः शृगालामणिपालग्नः शृगालात्मजनाज्जलः विध्वस्तकालयवनो मुचुकुन्दवरप्रदः अज्ञापितमहाम्भोधिर्द्वारकापुरकल्पनः द्वारकानिलयो रुक्मी मानहन्ता यदोद्वहः रुचिरो रुक्मिणी जानीहि प्रद्युम्नजनकप्रभुः अप्राकृततिलोकार्तिरनिरुद्धपितामहः अनिरुद्धपदान्वेषी चक्री गरुडवाहनः बाणासुरपरीरोद्धा रक्षा ज्वलनयन्त्रजित् धूतप्रमथसम्बृम्भो जितमाहेश्वरज्वरः षट्चक्रशक्तिनिर्जेता भूतभेताळमोहकृते शम्भुत्रिशूलजित् शम्भुः जृम्भणः शम्भुसंस्तुतः इन्द्रियात्मेन्दुहृदयः सर्वयोगेश्वरेश्वरः आत्मज्ञाननिधिर्मेधा कोशस्तन्मात्ररूपवान् इन्द्रोऽग्निवदनः कालनाभः सर्वागमाध्वगः तुरीयः सर्वधी साक्षी द्वन्द्वा रामात्मदूरगः
अज्ञातपारो नश्य श्रीरव्याकृतविहारवान् आत्मप्रदीपो विज्ञानमात्रात्मा श्रीनिकेतनः बाणबाहुवनच्छेद महेन्द्रप्रीतिवर्धनः अनिरुद्धशि निरोधज्ञो जलेशाहृतगोकुलः जलेश विजयी वीर सत्राजिद्रत्नयाचकः प्रसेनान्वेषणोद्युक्तो जाम्भवद्धृतरत्नदः जितर्क्षराजतनया हर्ता जाम्बवती प्रियः सत्यभामा प्रियकामः शतधन्वशिरोहरः कालिन्दीपतिरक्रूर बन्धुरक्रूररत्नरः कैकेयी रमणो भद्रः भक्तनाग्नजितीधनः माद्री मनोहरशैब्य प्राणबन्धुरुरुक्रमः सुशीला दयितो मित्रविन्दा नेत्रमहोत्सवः लक्ष्मणा वल्लभो रुद्धप्राग्ज्योतिषमहापुरः सुरपाशावृतिच्छेदी मुरारिः क्रूरयुद्धवित् हयग्रीवशिरोहत्ता सर्वात्मा सर्वदर्शनः नरकासुरविच्छेता नरकात्मजराज्जरः पृथ्वीस्तुतः प्रकाशात्मा हृद्यो यज्ञफलप्रदः गुणग्राही गुणद्रष्टा गूढस्वात्मानुभूतिमान् कविर्जगुरु कविर्जगुपद्रष्टा परमाक्षरविग्रहः प्रपन्नपालनो माली महद्ब्रह्मविवर्तनः वाच्यवाचकशक्त्यर्थ सर्वव्याकृतसिद्धिदः स्वयं प्रभुरनिर्वेद्य स्वप्रकाशश्चिरन्तनः अदात्मा मन्त्रकोटीशो नानामादनिरोधकः कन्दर्पकोटिलावण्यः परार्थैकप्रयोजकः अमरीकृतदेवौघः कन्याकाबन्धमोचनः षोडशस्त्रीसहस्रेशः कान्तः कान्तामनोभवः क्रीडारत्नाचलाहर्ता वरुणच्छत्रशोभितः शक्राभिवन्द्यशक्राः जननी कुण्डलप्रदः अदितिप्रस्तुतस्तोतो ब्राह्मणोत्कृष्टचेष्टनः पुराणः संयमी जन्म लिप्तः षड्विंशकोऽर्थदः यशस्य नीतिराद्यन्तरहितः सत्कथा प्रियः ब्रह्मबोधः परानन्दः पारिजातापहारकः पौण्ड्रकप्राणहरणः काशीराजविशूदनः निषूदनः कृत्यागर्वप्रशमनो विचक्रवददीक्षितः हंसविध्वंसनस्याम्ब जनको डिम्बकार्दनः मुनिर्गोप्ता पितृवरप्रदः सवनदीक्षितः रतिसारथ्यनिर्देष्ट फाल्गुनः फाल्गुनिप्रियः सप्ताब्दिस्तम्भनोद्भातो हरिः सप्ताब्दिभेदनः आत्मप्रकाशपूर्णश्रीरादिनारायणेक्षितः विप्रपुत्रप्रदश्चैव सर्वमातृसुतप्रदः पार्थविस्मयकृत्वार्थ प्रणवार्थप्रबोधनः कैलासयात्रा सुमुखो भदर्याश्रमभूषणः घण्टाकर्णक्रिया मौढ्यस्तोषितो भक्तवत्सलः मुनिबृन्दादिभिर्ध्येयो घण्टाकर्णवरप्रदः तपश्चर्या परश्चीरभासा पिङ्गर्जना जराधरः जटाधरः प्रत्यक्षीकृतभूतेश शिवस्तोता शिवस्तुतः कृष्णा स्वयंवरालोक कौतुकी सर्वसम्मतः बलसम्भ्रमशमनो बलदर्शितपाण्डवः यतिवेशार्जुनाभीष्टदाजा सर्वात्मगोचरः सुभद्रा फाल्गुनोद्वाह करः प्रीणित फाल्गुनः खाण्डव प्रीणितार्चिष्मा स्मयदानव मोचनः सुलभो राजसूर्या सूयार्ह युधिष्ठिरनियोजकः भीमार्दितजरासन्धो मागधात्मजराज्जरः राजबन्धननिर्मोक्ता राजसूयाग्रपूजनः चैद्याद्यसहनो भीष्मस्तुतः साक्षात् पूर्वजः सर्वात्मार्थसमाहर्तः मन्दराचलधारकः यज्ञावतार प्रह्लाद प्रतिज्ञा परिपालकः बलियज्ञः सभाध्वंसी दृप्तक्षत्रकुलान्तकः
दशग्रीवान्तको चेता रेवती प्रेमवल्लभः सर्वावताराधिष्ठाता वेदवाक्यविमोहनः कलिदोष निराकर्ता दशनामा दृढव्रतः अमेयात्मा जगत्स्वामी वाग्मी चैद्यशिरोहरः द्रौपदी रचितस्तोत्रः केशवः पुरुषोत्तमः नारायणो मधुपतिर्माधवो दोषवर्जितः गोविन्दः पुण्डरीकाक्षो विष्णुश्च मधुसूदनः त्रिविक्रमस्त्रिलोकेशो वामनश्रीधरः पुमान् ऋषिकेशो वासुदेवः पद्मनाभो महाह्रदः दामोदरश्चतुर्व्यूहः पाञ्चालीमानरक्षणः साल्वग्नः समरश्लाघी दन्तवक्त्रनिबर्हणः दामोदरप्रियसखः पृथुकास्वादनप्रियः घृणी दामोदरश्चीदो गोपी पुनरपेक्षकः गोपिका मुक्तिदो योगी दुर्वासस्त्रपिता तृप्तिकारकः दुर्वासस्तृप्तिकारकः अभिज्ञातव्रजाकीर्ण पाण्डवालोकनो जयी पार्थसारथ्यनिरतः प्राज्ञः पाण्डवधूत्यकृते विदुरातिथ्यसन्तुष्टः कुन्ती सन्तोषदायकः सुयोधनतिरस्कर्ता दुर्योधनविकारविते विदुराभिष्टुतो नित्यो वार्ष्णेयो मङ्गलात्मकः पञ्चविंशतितत्त्वेशश्चतुर्विंशतिरदेहभाक् सर्वानुग्रहकान् सर्वदाशार्घसततार्चितः अचिन्त्यो मधुरनापः साधुदर्शी दुरासुरः मनुष्यधर्मानुगतः कौरवेन्द्रक्षयेक्षितः उपेन्द्रो दानवैर्गीतो रुरुगीतो महाद्युतिः ब्रह्मण्यदेवश्रुतिमान् गोब्राह्मणहिताशयः वरशीलः शिवारम्भः सुविज्ञानविमूर्तिमान् स्वभावः शुद्धसन्मित्रः सुशरण्यः सुलक्षणः धृतराष्ट्रगतो दृष्टिप्रदः कर्णविभूदकः प्रतोदद्विश्वरूप विस्मारित धनञ्जयः सामगानप्रियो धर्मो धेनुर्वर्णोत्तमो व्ययः चतुर्युगक्रियाकर्ता विश्वरूपप्रदर्शकः ब्रह्मबोधपरित्राता पार्थो भीष्मार्तचक्रभृत् अर्जुनायानविध्वंसी कालदंष्टा विभूषणः सुजातानन्तमहिमा स्वप्नव्यापारितार्जुनः अकालसन्ध्याघटनश्चक्रान्तरितभास्करः दुष्टप्रमथनः पार्ता प्रतिज्ञापरिपालकः सिन्धुराजशिरः पातस्थानभक्ता विवेकधृके सुभद्राशोकहरणो द्रोणोत्सेकादिविस्मितः पार्थमन्युनिराकर्ता पाण्डवोत्सवदायकः अङ्गुष्ठाक्रान्तकौन्तेया रतः शक्तो हि शीर्षजित् कालगोपप्रशमनो भीमसेन जयप्रदः अश्वत्थामवधायासः त्रातपाण्डुसुतकृती इशीकास्तप्रशमनो द्रौणी विचक्षणः पार्तापहारितद्रौणीः चूडामणिरभङ्गुरः धृतराष्ट्रपरामृष्ट भीमप्रतिकृतिस्मयः भीष्मबुद्धिप्रदः शान्तः शरच्चन्द्रनिबाननः गदाग्रजान्मा पाञ्चाली प्रतिज्ञा परिपालकः गान्धारी कोपदृग्गुप्तः धर्मसूनुरनामयः प्रपन्नातिभयच्छेद भीमशल्यव्यदावरः शान्तः शान्तनवोदीर्णः सर्वधर्मसमाहितः स्मारितब्रह्मविद्यार्थः प्रीतपार्थो महास्तविते प्रसाद परमोदाहरो गाङ्गेयः सुगतिप्रदः विपक्ष पक्षक्षयकृत् परीक्ष्य प्राणरक्षणः जगद्गुरुधर्मसूनोः वाजिमेधप्रवर्तकः विहितार्थप्तसत्कारो मासकात् परिवर्तनः उत्तङ्कहर्षदात्मीय दिव्यरूपप्रदर्शकः जनकावगतः स्वोक्त भारतः सर्वभावनः असोडयादवे द्रोको विहिताप्तादिपूजनः
समुद्रस्थापिताश्चर्य मुसलो वृष्टिवाहकः मुनिशापायुधः पद्मासनादित्रिदशार्थितः सृष्टिप्रत्यवरारोहत् स्वधाम गमनोत्सुकः प्रभासालोकनोद्युक्तो नानाविधनिमित्तकृत् सर्वयादवसंसेव्य सर्वोत्कृष्टपरिच्छदः वेलाकाननसञ्चारी वेलानिलहृतश्रमः फलात्मा यादवोऽनन्तः स्तुतिसन्तुष्टमानसः द्विजालोकनसन्तुष्टः पुण्यतीर्थमहोत्सवः सत्काराह्लादिताशेष भूसुरस्वरवल्लभः पुण्यतीर्थाप्लुतः पुण्यः पुण्यदस्तीर्थपावनः विप्रसात्कृतगोकोटि शतकोटिसुवर्णदः स्वमाया मोहिताशेष वृष्टिवीरो विशेषवित् जलजायुधनिर्देष्टा स्वात्मा वेशितयादवः देवताभीष्टवरदः कृतकृत्यः प्रसन्नदीः स्थिरशेषायुतबलः सहस्रफणिवीक्षणः ब्रह्मवृक्षवरच्छाया आसीनः पद्मासनस्थितः प्रत्यगात्मा स्ववार्तः प्रणिधानपरायणः व्यादेषु विद्धपूज्याङ्घ्रि निषादभयमोचनः पुलिन्दस्तुतिसन्तुष्टः पुलिन्दसुगतिप्रदः दारुकार्पितभक्तादि करणीयोक्तिरीर्षिता दिव्यदुन्दुभि संयुक्तः पुष्पवृष्टिप्रपूजितः पुराणः परमेशानः पूर्णभूमा परिष्टुतः पतिराद्यः परं ब्रह्म परमात्मा परात्परः श्रीपरमात्मा परात्परः ॐ नम इति इदं सहस्रं कृष्णस्य नाम्नां सर्वार्थदायकम् अनन्तरूपी भगवान् व्याख्यातादौ स्वयंभुवि तेन प्रोक्तं वसिष्ठाय ततो लब्ध्वा पराशरः व्यासाय तेन सम्प्रोक्तं शुको व्यासादभक्तवान् तच्छिष्टैर्बहुभिर्भूमौ ख्यापितं द्वापरे युगे कृष्णाज्ञया हरिहरः कलो प्रख्यापयद्विभुः इदं प्रतिपत्या यशृणोति च समाहितः ससिद्ध्यै प्रार्थयन्त्येनं तीर्थक्षेत्रादिदेवताः प्रायश्चित्तान्यशेषाणि नालं यानि व्यपोहितुं तानि पापानि नश्यन्ति सकृदस्य प्रशंसनात् ऋणत्रयविमुक्तस्य श्रौतस्मार्तानुवर्तिनः ऋषेस्त्रिमूर्तिरूपस्य फलं विन्देदिदं पठन् इदं नाम सहस्रं यः पठत्येतत् शृणोति च शिवलिङ्गसहस्रस्य सप्रतिष्ठाफलं लभेते इदं किरीटी संजप्य जयी पाशुपतास्त्रभाक् कृष्णस्य प्राणभूतः सन् कृष्णं सारथिमप्तवान् द्रौपद्या दमयन्त्या च सावित्र्या च सुशीलया दुरितानि जितान्येतज्जपादाप्तं च वाञ्छितम् किमिदं बहुना शंसन् मानवो मोदनिर्भरः ब्रह्मानन्दमवाप्यान्ते कृष्णसायुज्यमाप्नुयात् इति श्रीविष्णुधर्मोत्तरे श्रीकृष्णसहस्रनामस्तोत्रम् श्रीकृष्णदिव्यचरणारविन्दयोः समर्पयामि। श्रियै नमः अमृतोद्भवायै नमः कमलायै नमः चन्द्रशोभिन्यै नमः विष्णुपत्न्यै नमः वैष्णव्यै नमः वरारोहायै नमः हरिवल्लभायै नमः शार्ङ्गण्यै नमः देवदेविकायै नमः महालक्ष्म्यै नमः सुरसुन्दर्यै नमः सर्वाभीष्टफलप्रदायै नमः। ಇದು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಸಹಸ್ರನಾಮ ಸ್ತೋತ್ರ. ಪರಂಪರೆಯಾಗಿ ಪರಾಶರರಿಗೆ, ಆಮೇಲೆ ಶುಕನಿಗೆ, ಶುಕನಿಂದ ಮುಂದೆ ಅತ್ಯಂತ ಗೋಪ್ಯವಾದದ್ದು. ಶ್ರದ್ಧಾ ಭಕ್ತಿಗಳಿಲ್ಲದೆ ಇದ್ದವ್ರಿಗೆ ಇದನ್ನು ಹೇಳಬೇಡಿ ಅಂತ ಆರಂಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿತ್ತು. ಫಲಶ್ರುತಿನಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ವಾಂಛಿತ ಫಲವನ್ನು ನೀಡುವಂತಹದ್ದು. ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಸಾಯುಜ್ಯಂ ಸರ್ವಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ. ಹಾಗೆ ಕೇಳಿದವರೆಗೂ ಹೇಳಿದವರೆಗೂ ಎಲ್ಲವೂ ಒಳ್ಳೆಯದಂಟಾಗುತ್ತೆ. ಯಾರು ಶ್ರಾವಯತಿ, ಯಾರು ಶೃಣೋತಿ, ಇಬ್ಬರಿಗೂ ಕೂಡ ಮಂಗಳ ಉಂಟಾಗುತ್ತೆ ಅಂತ. ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ವಾಸುದೇವಾರ್ಪಣಮಸ್ತು.